जम्मो छत्तीसगढ़ के खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव टीवी देखे बर हमर ट्विटर पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करव अउ लाइक करव। जय जोहार। जांजगीर चांपा जिला के नवागढ़ ब्लॉक के सेमरा से सलखान मार्ग काफी जर्जर हो गए हे। एखर कारण राहगीर मन ला भारी परेशानी के सामना करे ला पड़त हे। कुकदा, रिंगनी, खरौद, शिवरीनारायण म घलोक शासन प्रशासन ए ओर ध्यान नइ देवत हे। ये सड़क हमेशा दुर्घटना ला संकेत देथे, साथ ही साथ स्कूल के लइका मन ला बहुत परेशानी होवत हे। ए मामला म जिला पंचायत अध्यक्ष नरेंद्र कौशिक मेर बात करेन त बताइस कि रास्ता बने के ठेका दू बार कैंसिल हो चुके हे। नरेंद्र कौशिक ह बताइस कि मैं ए बात ला कई बार अपन जिला पंचायत म रख चुके हौं। आज हमन पहुंचे हन सेमरा से शिवरीनारायण के मुख्य मार्ग म। रास्ता के हालत पूरा एकदम जगह-जगह म गड्ढा, जगह-जगह क्षतिग्रस्त हो गए हे। आवव जानबो जनता से कि ओमन कतना तकलीफ म हे। जी, इस रोड के बारे में तो बहुत कुछ बता सकता हूँ। ये रोड जो है बहुत दिनों से गड्ढे गड्ढे है, बहुत जगह, हर 1-2 मीटर में है गड्ढा। और क्या है, यहाँ छोटे छोटे बच्चे जो है स्कूल आना जाना करते रहते हैं, तो उन लोगों को बहुत दिक्कत होता है गाड़ियों में। अब इसको बनवाना चाहिए और क्या, शासन प्रशासन को तुरंत बनवाना चाहिए। अच्छा। कभी भी विद्यार्थियों के लिए खतरा हो सकता है।